I am Smruti. Welcome to my YouTube channel Basic English Grammar with Smruti. Tense ଯାହାର ଅର୍ଥ କାଳ। ଗ୍ରାମାରରେ ଟେନ୍ସ ଏକ ଏପରି ସବଜେକ୍ଟ ଯାହାକୁ ବୁଝିଲେ ସହଜ ଏବଂ ନ ବୁଝିଲେ କଷ୍ଟ। ମୋ ହିସାବରେ ଏହା ଆଜି ବି ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ଏକ ବିରାଟ ସମସ୍ୟା ହୋଇ ଠିଆ ହୋଇଛି। ଯଦି ଆପଣମାନେ ଟେନ୍ସ ବିଷୟରେ ଅଧିକ ଅବଗତ ହେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତେବେ ଏହି ଚ୍ୟାନେଲରେ ଅପଲୋଡ୍ କରାଯାଇଥିବା ସମସ୍ତ ଭିଡ଼ିଓ ଦେଖନ୍ତୁ। ମୁଁ 100% ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ସହିତ କହିବି ଟେନ୍ସ କେବେ ବି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏକ ସମସ୍ୟା ହୋଇ ରହିବ ନାହିଁ। ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ଆଜିର କ୍ଲାସ୍। ପିଲାମାନେ ଆଜି ଆମେ ପଢ଼ିବା ଟେନ୍ସର ପାର୍ଟ 6। ପ୍ରିଭିୟସ୍ କ୍ଲାସ୍ରେ ଆମେ ଟେନ୍ସର ପାର୍ଟ 5 ପଢ଼ିଥିଲେ। ସେଥିରେ ଆମେ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ସିମ୍ପଲ୍ ଏବଂ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପ୍ରୋଗ୍ରେସିଭ୍ ବିଷୟରେ ପଢ଼ିଥିଲେ। ଆଜିର କ୍ଲାସ୍ରେ ଆମେ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟ ଏବଂ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟ ପ୍ରୋଗ୍ରେସିଭ୍ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା। ସୋ ଚାଲ ଦେଖିବା ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟ। ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟର ଫର୍ମୁଲା ହେଉଛି ସବଜେକ୍ଟ ପ୍ଲସ୍ ହେଜ୍ ଅର୍ ହେଭ୍ ପ୍ଲସ୍ V3। ସବଜେକ୍ଟ ଅର୍ଥ କର୍ତ୍ତା। ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପ୍ରୋଗ୍ରେସିଭ୍ରେ ଯେଉଁ ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଥାଏ ସେଥିରେ ପ୍ରଥମେ ସବଜେକ୍ଟ ଥାଏ ଏବଂ ତାପରେ ହେଜ୍ କିମ୍ବା ହେଭ୍ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ଏବଂ ଶେଷରେ V3 ବ୍ୟବହାର କରାହୁଏ। V3 ଅର୍ଥ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମ ଅଫ୍ ମେନ୍ ଭର୍ବ। ବାକ୍ୟରେ ଯେଉଁ ମେନ୍ ଭର୍ବ ଥାଏ, ମୁଖ୍ୟ କ୍ରିୟା ଥାଏ, ତାର ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମଟି ଏଠାରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଥାଏ। ଏବଂ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟରେ ଥିବା ବାକ୍ୟ ଗୁଡ଼ିକର ଶେଷରେ ଥିବା କ୍ରିୟାପଦରେ ହର୍ଷଇ କିମ୍ବା ହର୍ଷଇକାର ବ୍ୟବହୃତ ହୋଇଥାଏ। ସେଇଥିରୁ ଆମେ ଚିହ୍ନି ପାରନ୍ତି ଯେ ବାକ୍ୟଟି ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟରେ ଅଛି। ଏଠାରେ କିଛି ତଳେ କିଛି ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ସ ଅଛି। ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ସ ଗୁଡ଼ିକ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ଦୁଇଟି ଟେବୁଲ ଆମେ ଦେଖିବା। এই ଟେବୁଲରେ I, we, you, they ପ୍ଲୁରାଲ୍ ନାଉନ୍। ବାକ୍ୟରେ ଯେଉଁ ସବଜେକ୍ଟ ଗୁଡ଼ିକ ଥାଏ I, we, you, they କିମ୍ବା ପ୍ଲୁରାଲ୍ ନାଉନ୍ ସବଜେକ୍ଟ ଭାବରେ ଥିଲେ ସେଠାରେ ଭର୍ବ ହେଭ୍ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ହେଲ୍ପିଂ ଭର୍ବ ହେଭ୍ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ଏବଂ ହି, ସି, ଇଟ୍ କିମ୍ବା ଯେକୌଣସି ନେମ୍ କିମ୍ବା ସିଙ୍ଗୁଲାର ନାଉନ୍ ଥିଲେ, ଏକବଚନ ଥିଲେ ଥାର୍ଡ ପର୍ସନ୍ ସିଙ୍ଗୁଲାର ନମ୍ବର ଯାହାକୁ ଆମେ କହିବା, ଏହିପରି ସବଜେକ୍ଟ ଥିଲେ ସେଠାରେ ହେଜ୍ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ହେଜ୍ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ ହେଲ୍ପିଂ ଭର୍ବ। ନେକ୍ସଟ ଟେବୁଲ ଆମେ ଦେଖିବା। ଏଠାରେ ତିନୋଟି ଫର୍ମ ଅଛି। ଫାଷ୍ଟ ଅଛି ପ୍ରେଜେଣ୍ଟ, ପାଷ୍ଟ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍। ପ୍ରେଜେଣ୍ଟକୁ V1 ବୋଲି ଲେଖାଯାଏ ଏବଂ ପାଷ୍ଟକୁ V2 ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍କୁ ମୁଖ୍ୟତଃ V3 ବୋଲି ଲେଖାଯାଏ। ଏଠାରେ କିଛି ମେନ୍ ଭର୍ବ ଅଛି, ସେଗୁଡ଼ିକର ପ୍ରେଜେଣ୍ଟ, ପାଷ୍ଟ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମ ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଫାଷ୍ଟ ଅଛି ଇଟ୍। ଇଟ୍ ଅର୍ଥ ଖାଇବା। ଇଟ୍ର ପାଷ୍ଟ ଫର୍ମ ହେଉଛି ଏଟ୍ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମ ହେଉଛି ଇଟେନ୍। ଇଟ୍, ଏଟ୍, ଇଟେନ୍। ସେହିପରି ତାପରେ ଅଛି ଗୋ। ଗୋ ଅର୍ଥ ଯିବା। ଗୋର ପାଷ୍ଟ ଫର୍ମ ହେଉଛି ୱେଣ୍ଟ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମ ହେଉଛି ଗନ୍। ଗୋ, ୱେଣ୍ଟ, ଗନ୍। ସେହିପରି ରିଡ୍। ରିଡ୍ ଅର୍ଥ ପଢ଼ିବା। ରିଡ୍ର ପାଷ୍ଟ ଫର୍ମ ହେଉଛି ରେଡ୍, ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମ ହେଉଛି ରେଡ୍। ରିଡ୍କୁ ଯେତେବେଳେ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ଟେନ୍ସରେ ଲେଖାଯାଏ ତାକୁ ରିଡ୍ ବୋଲି ଉଚ୍ଚାରଣ କରାଯାଇଥାଏ, କିନ୍ତୁ ପାଷ୍ଟ ଫର୍ମ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ରେ ରିଡ୍ର ସ୍ପେଲିଂ ସମାନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ତାକୁ ରେଡ୍ ବୋଲି ଉଚ୍ଚାରଣ କରାଯାଇଥାଏ। ନେକ୍ସଟ ଭର୍ବ ଦେଖିବା ପ୍ଲେ। ପ୍ଲେ ଅର୍ଥ ଖେଳିବା। ପ୍ଲେର ପାଷ୍ଟ ଫର୍ମ ହେଉଛି ପ୍ଲେଡ୍ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ହେଉଛି ପ୍ଲେଡ୍। ପ୍ଲେ, ପ୍ଲେଡ୍, ପ୍ଲେଡ୍। ସେହିପରି ସି ମାନେ ଦେଖିବା, ତାର ପାଷ୍ଟ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମ ହେଉଛି ସି, ସ, ସିନ୍। ତାପରେ ଅଛି ସିଟ୍। ସିଟ୍ ଅର୍ଥ ବସିବା। ସିଟ୍ର ପାଷ୍ଟ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମ ହେଉଛି ସିଟ୍, ସେଟ୍, ସେଟ୍। ଏବେ ଥିବା ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ସ ଗୁଡ଼ିକ ଆମେ ଦେଖିବା। ଫାଷ୍ଟ
सेंटेंस अछि मु भात खाइछि। मु अर्थ मुर इंग्राजी हेउछि आई। एठारे हेल्पिंग वर्ब हैव व्यवहार करा जायछि एवं इट र पास्ट पार्टिसिपल इटेन अछि। फॉर्मूला अनुसार हमर प्रथमे सब्जेक्ट अछि आई, तापरे आई पाखरे मु तळे टेबुल ले कहिथिली आई पाखरे हैव व्यवहार करा जाय। आई हैव तापरे इट अर्थ खाइबा, खाइबार इंग्राजी हला इट। इट र पास्ट पार्टिसिपल फॉर्म होछि इटेन। आई हैव इटेन। फॉर्मूला अनुसार एठारे सब्जेक्ट तापरे हैव एवं मेन वर्ब र पास्ट पार्टिसिपल फॉर्म अछि। आ भात र इंग्राजी होछि राइस। सेथिबे एथारे इंग्राजी रे ट्रांसलेट हेछि कोन मु भात खाइछि, तार इंग्राजी रे ट्रांसलेशन हला आई हैव इटेन राइस। तापर सेंटेंस देखिबा आमे नीलगिरी जाइछु। आमे रो इंग्राजी होछि वी पाखरे हेल्पिंग वर्ब हैव यूज करा जायछि फॉर्मूला अनुसार एवं जिबा इंग्लिश होछि गो रो पास्ट पार्टिसिपल फॉर्म होछि गन। गो वेंट गन। तेनु एठारे गन व्यवहार करा जायछि। आमे नीलगिरी जाइछु। वी हैव गन टू नीलगिरी। सेहि परि तापर वाक्य देखिबा तुमे से बहिटी पढ़िछ। तुमे इंग्लिश यू पाखरे हेल्पिंग वर्ब हाव यूज करा जायछि फॉर्मूला अनुसार। तापरे पढ़िछ एठारे पढ़िबा इंग्लिश होछि रीड। रीड रो पास्ट पार्टिसिपल होछि रेड। तेणु एठारे लेखा है यू हैव रीड दैट बुक। से बहिटी अर्थ तार इंग्राजी होछि दैट बुक। यू हैव रीड दैट बुक। तुमे से बहिटी पढ़िछ। नेक्स्ट सेंटेंस अछि तुम्भे माने फुटबॉल खेलिछ। यू हैव प्लेड फुटबॉल। तुम्भे माने इंग्राजी होछि यू पाखरे हेल्पिंग वर्ब लागिछि हैव एवं खेलिबार इंग्राजी होछि प्ले। प्ले रो पास्ट पार्टिसिपल होछि प्लेड। यू हैव प्लेड फुटबॉल। तुमे माने फुटबॉल खेलिछ। तापर वाक्य अछि हरि एही चलचित्रटी को 5 थर देखिछि। हरि होछि थर्ड पर्सन सिंगुलर नंबर बा सिंगुलर नाउन। मु तळे कहिथिली जे ही सी इट किंबा कोनोसी नेम किंबा सिंगुलर नाउन थिले सेठी हमर कोन बसे हेज व्यवहार करा जाय। सेथि पई एठारे हरि पाखरे हेज व्यवहार हेछि। हेल्पिंग वर्ब हेज अछि। हरि हेज सीन। देखिबार इंग्लिश होछि सी रो पास्ट पार्टिसिपल होछि सीन। सी सॉ सीन। हरि हेज सीन दिस सिनेमा। चलचित्र रो इंग्लिश होछि सिनेमा। दिस सिनेमा 5 टाइम्स 5 थर। हरि एई चलचित्रटी को 5 थर देखिछि। हरि हेज सीन दिस सिनेमा 5 टाइम्स। नेक्स्ट सेंटेंस अछि राम और गोपाल गछ तळे बसिछन्ति। राम एंड गोपाल। राम और गोपाल रो इंग्लिश कोन राम एंड गोपाल हैव। काहेकि ना एठी जेहेतु 2 जण लोक अछन्ति बहुवचन अछि सेति पई एठारे हैव व्यवहार करा जायछि। सीट माने बसिबा। सीट रो पास्ट पार्टिसिपल होछि सेट। गछ तळे अर्थ तार इंग्राजी होछि अंडर द ट्री। राम और गोपाल गछ तळे बसिछन्ति। राम एंड गोपाल हैव सेट अंडर द ट्री। तापर देखिबा प्रेजेंट परफेक्ट प्रोग्रेसिव। प्रेजेंट परफेक्ट प्रोग्रेसिव रे थिबा वाक्य गुडिकर शेष रे थिबा क्रियापद गुडिकर जाई आसुअछि, खाई आसुअछि, रही आसुअछि एही परि क्रियापद गुडिक व्यवहार करा जाय थाए। माने मुख्य क्रिया सहित आसुअछि जोग करा जाय थाए। ई आसुअछि, रही आसुअछि, खाई आसुअछि, बसी आसुअछि, जाई आसुअछि एही परि क्रियापद गुडिक व्यवहार करा जाय थाए। प्रेजेंट परफेक्ट प्रोग्रेसिव रा फॉर्मूला होछि सब्जेक्ट प्लस हैज और हैव प्लस बी प्लस वर्ब रा मेन वर्ब रा आईएनजी।
सब्जेक्ट अर्थ कर्ता एवं हेल्पिंग वर्ब अर्थ एठारे हैज और हैव व्यवहार करा जाए तापर बीन एवं मुख्य क्रियार आईएनजी रूप व्यवहार होता है। किछि एग्जांपल्स आमे एग्जांपल द्वारा प्रेजेंट परफेक्ट प्रोग्रेसिव विषय रे जानिबा। प्रथम वाक्य अछि मु घर को जाई आसु अछि। मुर इंग्राजी होछि आई। आई होछि एठारे सब्जेक्ट। तापरे हेल्पिंग वर्ब हैव व्यवहार करा जायछि आई हैव। बीन फॉर्मूला अनुसार एठारे बीन व्यवहार करा जायछि एवं जाई आसु अछि। जिबार इंग्राजी होछि गो। गो रे गो होछि एठारे मेन वर्ब तेनु गो रे आईएनजी व्यवहार करा जाय गोइंग हेछि। आई हैव बीन गोइंग टू होम। मु घर को जाई आसु अछि। आई हैव बीन गोइंग टू होम। आम्भे माने 8टारू खेली आसु अछु। आम्भे माने रो इंग्राजी होछि वी। वी पाखरे हेल्पिंग वर्ब हैव व्यवहार करा जायछि वी हैव बीन फॉर्मूला अनुसार एठार बीन अछि एवं खेलिबार इंग्राजी होछि प्ले। प्ले होछि एठार मेन वर्ब तेनु यार आईएनजी जोग करा जाय प्लेइंग हेछि। वी हैव बीन प्लेइंग सिंस 8 o'clock 8टारू एठारे 8टा ठारू तेनु सिंस 8 o'clock अछि। आम्भे माने 8टारू खेली आसु अछु। वी हैव बीन प्लेइंग सिंस 8 o'clock। नेक्स्ट सेंटेंस अछि तुमे मिठा गुड़िक खाई आसु अछ। तुमे रो इंग्राजी होछि यू। यू होछि एठारे सब्जेक्ट। यू पाखरे हेल्पिंग वर्ब अछि हैव। यू हैव बीन इटिंग। इटिंग ईट अर्थ खाइबा। खाई आसु अछ अछि। खाइबार इंग्राजी होछि ईट। ईट रो आईएनजी एठारे इटिंग हेछि। मेन वर्ब होछि एठारे ईट तेनु आईएनजी जोग करा जाय इटिंग हेछि। यू हैव बीन इटिंग स्वीट्स। मिठा गुड़िक रो इंग्राजी होछि स्वीट्स। तुमे मिठा गुड़िक खाई आसु अछ। यू हैव बीन इटिंग स्वीट्स। नेक्स्ट सेंटेंस अछि तुम्भे माने 2 घंटा हला पढ़ी आसु अछ। तुम्भे माने भी मध्य इंग्लिश इंग्राजी होछि यू। यू पाखरे हैव व्यवहार करा जाय थाए। हैव होछि हेल्प एठारे हेल्पिंग वर्ब। यू हैव बीन रीडिंग। पढ़िबा रो इंग्राजी होछि रीड। रीड रो आईएनजी एठारे रीडिंग हेछि। यू हैव बीन रीडिंग फॉर 2 hours 2 घंटा हला। 2 घंटा हला पढ़ी आसु अछ तेनु फॉर 2 hours। तुम्भे माने 2 घंटा हला पढ़ी आसु अछ। ताको इंग्राजी रे ट्रांसलेट करा जाय यू हैव बीन रीडिंग फॉर 2 hours। नेक्स्ट सेंटेंस अछि राम 6 ठारू मते अपेक्षा करी आसु अछि। तेणु फॉर्मूला आंसर हमर कोन हबो प्रथमे सब्जेक्ट रहइबो तापर हैज रहइबो हैज किंबा हैव तापरे बीन एवं तापर वर्ब आईएनजी रहइबो। एठारे राम होछि सब्जेक्ट तापरे हेल्पिंग वर्ब अछि हैज काहेकि ना कारण एठा राम होछि थर्ड पर्सन सिंगुलर नंबर। हम जानचंते ही सी इट जे कोनोसी नेम बा सिंगुलर नाउन जोड़ा कि थर्ड पर्सन सिंगुलर नंबर पाखरे कोन व्यवहार करा जाय हैज व्यवहार करा जाय। तेणु एठारे राम हैज राम हैज बीन वेटिंग। अपेक्षा करिवार इंग्राजी होछि कोन वेट। वेट माने अपेक्षा करिया तेणु वेट होछि मुख्य क्रिया बा मेन वर्ब तेणु वेट रो आईएनजी जो करा जाय वेटिंग हिछि। राम हैज बीन वेटिंग फॉर मी मते इंग्लिश हला फॉर मी सिंस 6 o'clock 6टारू हला सिंस 6 o'clock। तेणु एठारे ट्रांसलेट हिछि राम 6टारू मते अपेक्षा करी आसु अछि। यार इंग्राजी रे ट्रांसलेट होछि ट्रांसलेशन करा जायछि राम हैज बीन वेटिंग फॉर मी सिंस 6 o'clock। तापर नेक्स्ट सेंटेंस अछि शेष वाक्य सेमाने 10 वर्ष हला पुरी रे रही आसुचंती। सेमाने रही आसुचंती दे हैव बीन लिविंग। फॉर्मूला आंसर है प्रथमे सब्जेक्ट रहइबो तापर हैव और हैज एठी दे जेतु प्लुराल अछि तेनु हैव अछि हैव लागिछि तापर बीन तापर मेन वर्ब आईएनजी रहिबार इंग्राजी होछि लिव। लिव रो आईएनजी हिछि लिविंग। दे हैव बीन लिविंग इन पुरी। पुरी रे इन पुरी फॉर 10 years 10 वर्ष हला अर्थ इंग्राजी होछि फॉर 10 years। तेणु एठारे सेमाने 10 वर्ष हला पुरी
ପୁରୀରେ ରହି ଆସୁଛନ୍ତି। ତ ଇଂରାଜୀରେ ଟ୍ରାନ୍ସଲେଟ୍ କରାଯାଇଛି ଦେ ହ୍ୟାଭ୍ ବିନ୍ ଲିଭିଂ ଇନ୍ ପୁରୀ ଫର୍ 10 years। ପିଲାମାନେ ଆଜି ଆମେ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟ ଏବଂ ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପରଫେକ୍ଟ ପ୍ରୋଗ୍ରେସିଭ୍ ବିଷୟରେ ପଢ଼ିଲେ। ଆଶା କରୁଛି ତୁମମାନଙ୍କୁ ମୋର କ୍ଲାସ୍ଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ଆମେ ପାଷ୍ଟ ଟେନ୍ସ ବିଷୟରେ ପଢ଼ିବା। এই ପାର୍ଟର PDFର ଲିଙ୍କ୍ ମୁଁ ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ଦେଇଦେବି ଏବଂ ଆଉ କିଛି ୱିକ୍ ଏବଂ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଭର୍ବ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ପ୍ରେଜେଣ୍ଟ ପାଷ୍ଟ ଏବଂ ପାଷ୍ଟ ପାର୍ଟିସିପଲ୍ ଫର୍ମର PDF ମଧ୍ୟ ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ଦେଇଦେବି। ତାକୁ ତୁମେମାନେ ଡାଉନଲୋଡ଼୍ କରି ପଢ଼ିପାରିବ। এই ସବଜେକ୍ଟକୁ ନେଇ କିଛି ବି ଡାଉଟ୍ ଥିଲେ ମୋତେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କମେଣ୍ଟ କରିବ। ଆଗକୁ ଏହିପରି ଗ୍ରାମାର ରିଲେଟେଡ୍ ଭିଡ଼ିଓ ସର୍ବପ୍ରଥମେ ପାଇବା ପାଇଁ ବେସିକ୍ ଇଂଲିଶ ଗ୍ରାମାର ୱିଥ୍ ଶ୍ରୁତି ଚ୍ୟାନେଲକୁ ଏବେ ହିଁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରି ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ ଏବଂ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ସେୟାର କରନ୍ତୁ। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ପୁଣି ଦେଖାହେବ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଧନ୍ୟବାଦ।